नायः फुक्कसित थौं थ्व ज्याझ्वलय् छिकपिं सकसित लसकुस दु। जिगु स्वागत यानादिसँ। लसकुस, लसकुस, लसकुस। थ्व सम्बन्धित चाहिँ आः चाहिँ सरकारं चाहिँ मान्यता बीमाः धइगु चाहिँ झीगु खँ खः। तर चाहिँ थुइत चाहिँ मान्यता बी धाःगु दु, तर विधिवत रूपं चाहिँ झीसं चाहिँ थ्व मान्यता ब्यूगु कथं चाहिँ झीसं काये खंगु अवस्था मदयाच्वंगु दु। अय्‌जूगुलिं झीगु थ्व आन्दोलन चाहिँ न्ह्याबलें चाहिँ न्ह्यानाच्वनी, छले मफइच्वन धयाः चाहिँ झीसं अझ नं चाहिँ इमित चाहिँ धकाके फु मखु, इपिं ग्यानाच्वंगु दु। कन्हय् चाहिँ नेवाःतय्‌सं चाहिँ हानं चाहिँ नेपाल संवत् बिल धकाः धाल धाःसा थ्व देशय् चाहिँ हानं नेवाःतय्‌सं हे चाहिँ चले याइ ला, थ्व देय् नेवाःतय् हे जुइ ला धइपिं नं इपिं ग्याःगु जुयाच्वंगु दु, खयेमाः। तर चाहिँ झीसं आः थ्व परम्परायात चाहिँ थथे नं न्ह्याकल धकाः धाल धाःसा थ्व देशय् चाहिँ झीसं सञ्चालन याये नं फइ, झीगु पति थुके चाहिँ नेतृत्व विकास याये नं फइ। अय्‌जूगु कारणं यानाः चाहिँ छिकपिं सकस्यां चाहिँ हानं छकः चाहिँ झीगु पति थ्व गबलय् तक झीसं चाहिँ झीगु पति चाहिँ नेतृत्व याये फइ मखु, झीसं हलिमय् चाहिँ नेपाल संवत् छ्यले फइ मखु, तब तक चाहिँ झीगु थ्व आन्दोलनया रूपं, सांस्कृतिक रूपं चाहिँ थ्व न्ह्यःने वयाच्वंगु च्वनी। थ्व न्हूदँया, थ्व न्हूदँ न्यायेके ला धयाः छु छु तयारी जूगु ले? झीसं सरकारपाखें छु छु ध्यानाकर्षण याका ले? झीसं आः तक वयाच्वनागु कि आः तक थ्व न्हूदँया आन्दोलन न्हाचः वय्‌कलं धयादिल, थ्व झीगु अधिकारया आन्दोलन नं खः, सांस्कृतिक आन्दोलन। व जूगु कारणं यानाः झीसं आः तकया भित्र छु छु उपलब्धि याना, सरकारयात झीगु माग कथं छु छु विषयलय् ध्यानाकर्षण याना लिसें थौं थुगु अवस्था तक वयेत, थौं थुगु ज्याझ्वलय् छिकपिन्त सहभागी याकेत तक झीसं छु छु विषयलय् चाहिँ झीसं मिटिङ च्वनाः छु छु याना धइगु विषयलय् पूर्ण रूपमा जानकारी बियादीत झी न्हूदँ समारोह समितिया व्यवस्थापक लिसें व समन्वय कवः नं छगू दु, वय्‌कःया, व समन्वय कवःया कजि सुजित बज्राचार्यजुयात इनाप यात। तर न्हूदँ अय् न्हि जुल कि नेपाल संवत्‌या सुरुवातया अय् न्हि गु नेवाःतय् धात्थें धायेगु खःसा चाहिँ फुक्क सहभागी जुइ तःधंगु न्हि जूगु कारणं यानाः व अवसरय् चाहिँ झीसं चाहिँ थःगु म्हसीका जिमि नं दु नि धकाः क्यना। जितः ताः व न्हूदँया छन्हु नेवाःतय्‌सं क्यंगु सांस्कृतिक र्‍याली, व न्हूदँया छन्हु नेवाःतय्‌सं ब्वति काःगु ज्याझ्वलं न्ह्याम्हस्यां न्ह्याथाय् धाः दच्छि तक नेवाःतय् सम्बन्धय् स्वयाच्वंपिं, नेवाःतय् बारे बिचाः यानाच्वंपिं, बिचाः यानाच्वंपिन्त तःधंगु चाहिँ झीगु चाहिँ म्हसीका थ्व धकाः क्यनागु दु। अय्‌जूगुलिं इनाप आग्रह छु दु धाःसा थुगुसिनं गुलि फु उलि सांस्कृतिक बाजं, गुलि फु उलि झी सतीपिं इमित न्हूदँया चाहिँ भिन्तुना र्‍याली वनेमाः धकाः झीसं थौं आह्वान यायेत व छिकपिन्त औपचारिक रूपं दुनेंनिसें व ज्याझ्वलय् वा धकाः इनाप यायेगु लागि चाहिँ थौं चाहिँ किपू इनेज्या व न्हासः पुजा ज्याझ्वः जुयाच्वंगु खः। चाहिँ शंखधर राष्ट्रिय विभूति घोषणा जुल। राष्ट्रिय छम्ह विभूति व नं खः धकाः घोषणा जुल। थ्व हे आन्दोलन यानाच्वनागु कारणं यानाः न्हूदँ कुन्हु जुलुस पिकानाच्वनागु कारण, वया लिपा विभिन्न गतिविधिया कारणं छु जुल धायेबलय् चाहिँ शंखधरया हुलाक टिकट पिहां वल। थथे हे जुल विभिन्न यानाच्वंगु कारणं छु जुल? शंखधरया नामं न्हूदँ कुन्हु चाहिँ न्हापा चाहिँ छु धाइ गोवर्धन पुजा धकाः धाःगु थासय् आः नेपाल संवत् नं स्वाकाः नेपाल संवत् नामं बियादिल। थथे यानाच्वंगु कारणं यानाः नेपाल संवत् छ्यल कि मछ्यल? खः, सरकारं विक्रम संवत् छ्यलाच्वंगु दु। तर नेपाल सरकारया आधिकारिक क्यालेन्डर व सरकारी कर्मचारीतय्‌सं अप्वः सी, सरकारं छगू क्यालेन्डर बीगु आधिकारिक सूचना विभाग धाइ, न्हापा विक्रम संवत् जक दइ, उकी नेपाल संवत् दल। थ्व हे आन्दोलन कारणं यानाः अन्तन्तय् छु जुल धायेबलय् प्रचण्ड प्रधानमन्त्री जुयादीबलय् नेपाल संवत् राष्ट्रिय संवत् धकाः घोषणा यात। अघि मजू मखु धकाः धाइ। मजू छु धायेबलय् पञ्चायती व्यवस्था, एकदलीय व्यवस्था, कोठय् लागि छु धाइ न्हूदँ नं छगू विद्रोह जुल। थ्व जुलुसय् वनेगु नं पञ्चायती व्यवस्था विरुद्धय् कोठलिउ छगू सांस्कृतिक रूपं नं महत्व खः। आः नेपाल संवत् राष्ट्रिय संवत् धाये धुंकाः आः छु ले धायेबलय् जितः ताः। आः धात्थें धायेगु खःसा नेपाल संवत् धकाः धइगु छगू थ्व खः कि व नेपाःया राष्ट्रिय संवत् जूगु कारणं यानाः झीसं तःजिक हनीगु संवत् चाहिँ खः 1 नम्बर। चाहिँ क्रिश्चियन थाय् इस्वी संवत्, झी स्यू ठमेलय् 12 बजे तक जुइ धाइच्वनागु म्वाः, व अर्थय् च्वनागु उत्सव खः। उत्सवया नाम नाप शंखधर साख्वाःयागु पति चाहिँ मेगु गुलिखय् चिज यायेमाः, नेपाल संवत् व्यवहारय् छ्यलेगु गुकथं व सम्बन्धय् झीसं माग तयागु। अथे हे नेपाल संवत्‌या सम्बन्धय् नोटय् चाहिँ स्वाति कम से कम छ्यलेमाः। नेपाल संवत् राष्ट्रिय संवत् नोटय् तये म्वाः ला धइगु मेगु माग खः। अथे हे नेपाल संवत् चाहिँ स्वाति चाहिँ न्यायेकेगु लागि झीसं स्यू सरकारं आःतक धइगु झीत ग्वाहालि मच्वं। ग्वाहालि मच्वंगुलिं आः छु जुल धकाः धायेबलय् चाहिँ झीसं छु धाये, ग्वाहालि मखु, चन्दा मखु, थ्व कोष चाहिँ जिमित तयेबीमाल झीसं धाइच्वनागु। मेगु नेपाल संवत्‌या कम से कम येँय् चाहिँ सालिक तयेमाल धकाः धाइच्वनागु। आः झीसं च्यागू बुढा माग चाहिँ न्ह्यागु। मेगु मसिबें महत्त्वपूर्ण खँ छु खः धायेबलय् राष्ट्रिय चाहिँ संवत् नेपाल संवत्‌यात न्ह्याकूपिं नेवाःत खः धइगु अर्थय् चाहिँ थ्व नं खः कि थ्व नेपाल संवत्‌या आन्दोलन, थ्व न्हूदँ न्यायेकेगु चाहिँ शक्ति यानाः नेवाः एकता, नेवाः भावना, नेवाः संस्कृति ल्यंका तयेगु सशक्त छगू माध्यम खः। अय्‌जूगुलिं छुं हे मखु, गथे खः अथे हे जुल धइगु खःसा व भ्रम खः, व मखु। झी दुरुकाकेगु सशक्त माध्यम थ्व खः कि मखु धायेबलय् खः, खः, खः धइगु छिकपिनिगु भावना दयेमाः थें च्वं। मेगु थुके एकापसया सम्बन्ध गथे जि वया, जिमि काय्, जिमि म्ह्याय्, जिमि थःथिति नाप नापं छगू संयोजन झीत थुइ यायेगु नं सशक्त माध्यम चाहिँ खः। अय्‌जूगुलिं छिकपिन्त इनाप आग्रह छु धायेबलय् थौं किपू वइनिगु ज्याय् छिकपिं झायादिल। किपू वइनिगु ज्याय् लुमंकाः छिकपिं सांस्कृतिक बाजलय् छिकपिन्सं चाहिँ ब्वति काइ। व विश्वास चाहिँ यासें चाहिँ छिकपिनिपाखें बाय्, तर छता चिज न्हूदँ छन्हु जक जुल धइगु सवालय् गम्भीर दु। न्हूदँ सांस्कृतिक र्‍याली जुलुस छन्हु, वया लिपा चाहिँ कम से कम महिनाय् छगू छगू छु छु ज्या यायेगु धइगु खँयात नं चाहिँ सहलह चाहिँ जुयाच्वंगु जानकारी बियासें जिं थन वय्‌कःयात माइक हस्तान्तरण याये। थौं झी मुनाच्वनापिं न्हूदँ समारोह समितिसं चाहिँ थःगु बाजंया ज्याझ्वः न्ह्यब्वयाः झीसं चाहिँ समारोहयात चाहिँ सफल यानापिं खः। छिकपिं सकसितं न्हूदँ समारोह समिति 1136 दँपाखें जिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वनाच्वना। छिकपिन्सं बाजं थानाः समारोह समिति सफल जक याःगु मखु, छिकपिन्सं झीगु देय्‌यागु संस्कृतियात चाहिँ म्वाकातःगु दु। थुकिया लागि यक्व यक्व सुभाय्। आः थ्व बाजं चाहिँ थानाः झीगु देशयागु संस्कृति संरक्षण याये फुपिं छिकपिन्सं झी नेवाःतय्‌गु मू म्हसीका जुयाच्वंगु झीगु नेवाः भाय्, थौं नेवाः भाय्‌यागु स्थिति छिकपिं सकसियां हे स्यू। झी सरकारं नेवाः भाय्‌यात मयानाच्वंगु कारणं यानाः थौं नेवाः भाय् सीत्यंगु अवस्थाय् लानाच्वंगु दु। अय् धइगु माने झी काय् म्ह्याय्, झी छय् छुइपिं नेवाः भाय् झन झन हे मसया वनाच्वंगु दु। आः जिं आश यानागु छु ले धकाः धायेबलय् झीसं थ्व देय्‌यागु संस्कृति संरक्षण यानाच्वना। अथे हे तुं थ्व झीगु नेवाःतय्‌गु मंकाः म्हसीका, तसकं हे मुख्य पति म्हसीका नेवाः भाय्‌यात नं झीसं संरक्षण याये फु। उकिं जिं आश याये, छिकपिन्सं गय् बाजंयात चाहिँ छिकपिन्सं चाहिँ म्वाका तयादिल। थ्व झीगु नेवाः भाय्‌यात नं म्वाकेगु लागि छिकपिन्सं चाहिँ कुतः यानादी। थौंनिसें छिकपिन्सं थःगु छेँ दुने पिने वने म्वाः, थःगु छेँ दुने मस्त नाप नेवाः भासं खँ ल्हाना बिल धकाः धाल धाःसा झीगु नेवाः भाय् सी मखु। अले अथे हे तुं मेगु छता खँ दु, व छु ले धकाः धायेबलय् झीसं च्यूताः कयागु जूगुलिं झीगु संस्कृति, झीगु बाजं थौं म्वानाच्वंगु दु। तीर्थरामजुं बरोबर धयादी कि झीसं संस्कृति झीसं गु च्यूताः कया, गु म्वाका तया, थ्व बांलाः, थ्व तसकं हे च्वछाये बहःजू। तर यदि झीसं चाहिँ थ्व राज्य सत्ता, थ्व सरकारय् ध्यान मबिल धकाः धाल धाःसा झीत चाहिँ उखेला थुखेला मदय्‌क झीत गय् थौं चाहिँ झीगु फुकुं गुलि खःगु फु थौं झी ज्यापुतय् ल्हातय्, झी नेवाःतय् ल्हातय् मदये धुंकल, विस्थापित यानाबिल। व गय् जुयाः जुल, छाय् जुल धाल धाःसा राज्य सत्ताय्, सरकारय् झी मनूत चाहिँ मथ्यन, झी नेवाःतय्‌गु, झी ज्यापुतय्‌गु च्यूताः काइपिं मनूत मथ्यन। अय्‌जूगुलिं झीसं थ्व राज्य सत्ता सरकारय् झीसं च्यूताः कायेमाल नि। झीसं थुके नं ध्यान बीमाल। झीगु बाजंलय् संस्कृति जक मखु, झीसं उके नं ध्यान बीमाल धकाः वय्‌कलं बरोबर हे धयाच्वनादीगु दु। थ्व धात्थें हे खः। स्वयादिसँ सा, झीसं स्यूगुलिं वास्ता मयाःगुलिं छु जुल? केपी ओलीया चाहिँ मन्त्रीमण्डल दय्‌कूबलय् नेवाःत मदु। थौं प्रचण्डया मन्त्रीमण्डलय् नं चाहिँ नेवाःत मदु। थन चाहिँ छु? प्रचण्ड माओवादीं नं नेवाःत छम्ह हे मन्त ला? अले कांग्रेसय् नं नेवाःत छम्ह हे मन्त ला? भीमसेन दास मन्त ला? अले उके रञ्जितकार, ध्यान गोविन्द रञ्जितकार मन्त ला? अथे मेमेपिं नं मन्त ला? तर छम्ह हे नेवाःत सरकारय् मदु। छाय्‌धाःसा चाहिँ तीर्थरामजुं धाःथें तुं झीसं गनं सरकारया खँ, राज्य सत्ताया खँ जक झीसं वास्ता मयानागुलिं खः ला? थ्व तसकं हे गम्भीर जुयाः जिं बिचाः यायेत इनाप यानाच्वना। झीसं झीगु संस्कृति जक मखु, आः राजकाजया खँ, राज्य सत्ताया खँ, सरकारया खँय् नं झीगु ध्यान वनी धकाः जिं विश्वास याये। दक्वसिबय् लिपा हाकनं छिकपिन्सं चाहिँ न्हूदँ समारोहया चाहिँ गु तःधंगु झीगु जुलुस खः, उकियात सफल यानादीगुलिं जिं यक्व यक्व सुभाय् बी। आशा याये, थुगु दँय् नं चाहिँ छिकपिं चाहिँ सक्रिय जुयाः चाहिँ थ्व समारोह समिति झःझः धाय्‌केगुलिं तिबः बियादी। सुभाय्। म्हगस चाहिँ खुन्हु चाहिँ मने न्हूदँ समारोहय् चाहिँ बियागु र्‍याली न्ह्याकेगु थ्व सम्बन्धय् कयाः थौं झी पासापिं, दाप खलःपिं फुक्कसित जिगु न्हूदँनिसें चाहिँ ज्वजलपा। आः थौंगु चाहिँ मने समारोह खः, व समारोह आः झीसं चाहिँ थ्व न्हूदँय् चाहिँ मने गु छ्यलेगु खः, व न्हूदँय् चाहिँ छ्यलेगु विषयलय् कयाः झी यक्व हे न्हापांनिसें झीसं नेपाल भाषा मंकाः खलःनिसें संघर्ष यानाः थौं वइच्वनागु खः। व संघर्ष आः तक नं चाहिँ पुरे जूगु मरुनि। धायेत ला चाहिँ न्ह्याम्ह प्रधानमन्त्री वःसां छ्यलेगु जुल धकाः धाइ। आः आःयाम्ह प्रधानमन्त्री नं झीत न्हापा प्रधानमन्त्री जूबलय् नं वय्‌कलं चाहिँ थ्व छ्यलेगु जुइ धुंकल धकाः धाइ जुल। तर आः तक नं चाहिँ सरकारी चाहिँ ज्याखँय् चाहिँ आः तक थ्व सम्मत छ्यःगु मरुनि। आः थ्व छ्यलेगु लागि झीसं कोसिस यानाः थ्व किसिमं चाहिँ झीसं चाहिँ र्‍याली यानाः, अनेक किसिमं झीसं संघर्ष यानाः चाहिँ वइच्वनागु खः। आः थुइत गथे याःसा चाहिँ मने थुइत चाहिँ हाकनं झीसं थ्व निरन्तर झीसं त्वःते ज्यूगु मखु। थ्व विशेष यानाः नकतिनि चाहिँ मने अन रमेश मानजुं धयादिल कि चाहिँ मने झीगु नेवाःतय् हे सम्बन्धय् कयाः थ्व नेवाः भाय्‌तय् चाहिँ भचा चाहिँ यक्व चाहिँ सरकारं चाहिँ दबे ज्या यानादिल धकाः धइगु किसिमं चाहिँ वय्‌कलं धयादिल। खः नं खः, आः झी चाहिँ थौं तक चाहिँ नेवाः न्हापा न्हापासा चाहिँ मन्त्रीमण्डल जुइबलय् चाहिँ यक्व धइथें चाहिँ नेवाःत दु। आः थौंकन्हय् चाहिँ मन्त्रीमण्डल धइगु हे मरु। नेवाः धइगु छम्हय्‌सित चाहिँ मने पुछे मयाये धुंकल। आः झन झन थ्व अवस्था स्वंगु, आः धायेमाल धाःसा नेवाः भाय् चाहिँ मने झी न्हापा 25-30 वर्ष न्ह्यःया चाहिँ गु एसएलसी बीगु तक चाहिँ मने झीगु चाहिँ मने हिसाबं थौं आः तक झीसं चाहिँ 25,000 मनूनं एसएलसी बी फयेमाः हर सालय्। थौं च्याम्ह झिम्ह जक चाहिँ एसएलसी बी धुंकल। धाये चाहिँ थ्व तनावन कि झीगु थाय् थासय् नेपालय् चाहिँ उपत्यकाय् चाहिँ सलंसः द्वलंद्वः चाहिँ झी नेवाः भाय् चाहिँ तयाः स्कुलय् आखः मकयाच्वंगु खः। आः थौंकन्हय् चाहिँ व छगू स्कुलय् मदये धुंकल। अय् किसिमं भाषा सम्बन्धी चाहिँ दक्व चाहिँ तनावन धुंकल। आः थ्व विषयलय् कयाः नं झी चाहिँ यक्व संघर्ष चाहिँ वनेमाःगु दु। आः थ्व कयाः नं थौं चाहिँ झीसं थ्व निरन्तर गु चाहिँ न्हूदँ समारोह चाहिँ चले याना वइच्वनागु खः। थ्व नं छगू संघर्ष रूपय् आः नं चले वइच्वंगु। थौं हाकनं चले याये धइ, हाकनं मेम्ह प्रधानमन्त्री वइ, आः चले याये धइ, हाकनं चले याये धइ, तर आः तक नं सरकारी चाहिँ मने मान्यता ब्यूसां तक नं सरकारी मान्यता अनुसार झी चाहिँ सरकारी चाहिँ ज्या छ्यला वइच्वंगु मरु। आः थुइत कयाः झीसं संघर्ष याये माल वइच्वंगु दु। थौं गु झीसं चाहिँ निरन्तरता चाहिँ बियाः झी गु चाहिँ मने समारोहलय् झी ज्याखँय् चाहिँ झीपिं चाहिँ फुक्कसियां चाहिँ मदत यानाः थ्व चले याये वइच्वंगु दु। थ्व निरन्तर दनि संघर्ष झीसं याये मानिगु दनि फुक्कसितं जिगु अनुरोध खः। आः छिकपिन्त दक्वसित चाहिँ थौं चाहिँ स्वागत याना। राजेन्द्र महर्जन। प्रज्वल ताम्राकार, ताम्राकार गुंलाबाजं खलः। हेलो।